हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। आप सभी लोग कैसे हैं? आशा कर रही हूँ आप लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे, अच्छे से होंगे और मेरी तरह अपने अपने काम में व्यस्त होंगे। आप सभी के लिए मैं एक देवी पचरा सुनाने जा रही हूँ। अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब जरूर करना। आमवा की डारी डारी बोले लका हो कोयलिया बोले ना। आमवा की डारी डारी बोले लका हो कोयलिया बोले ना। हो कोयलिया बोले ना। देवी माई के चौरवा हो कोयलिया बोले ना। देवी माई के चौरिया हो कोयलिया बोले ना। अरे काऊ काऊ कौआ बोले। अरे काऊ काऊ कौआ बोले गावे प्यारी गीतिया हो कोयलिया प्यारी ना। हो कोयलिया प्यारी ना। गावे माई के चौरवा हो कोयलिया प्यारी ना। गावे माई के चौरवा हो कोयलिया प्यारी ना। आमवा की डाली डाली बोले लका हो कोयलिया बोले ना। हो कोयलिया बोले ना। गावे प्यारी प्यारी गीतिया हो कोयलिया बोले ना। देवी माई के चौरवा हो कोयलिया बोले ना। देवी माई के चौरिया हो कोयलिया